दुनिया आकाश मध्य बादल साथी रे जोचनार कि मिल सतरे मधुरे मधुरे मधु पक्षीटा सुंदर स्वर रे गुणु गुणु गीत गाई फूल संगे प्रेम मिलन कर ये सुंदर प्रजापति तो ए फूलरू से फूल ऊपर बसी मधु पान मोर कौन नहीं राज्य राजा संपद राजा हीरा लीला मोती माणिक ए सबू आम गंगा घरे भरपूर हो रही जेते पीले सरी बोला मद मद मो जीवन आज मु पीची काली मु पीवी पी पी खाली नचबी मद पी पी पूरा मन खुश करे हरी टोकाटा गला कुआड़ी ताकू जे मैं अनेक खोजिलिनी खोजी खोजी नए तो ही गलिनी कुआड़े गला खिजानी हरे बाहनो बाहनो अरे बाहनो अरे तू आसी एठी मुझे तो ते अनेक खोजिलिनी अरे एठारे एका एका बसी कौन करुछु कौन भाबुछु मु एठारे बसी भाबुथिली राति पहिले अमर राजा हबो तो हां तेणु बाजार रोषणी सखी नृत्य ये सब केते बेले आसीबे मु सेही कथा ही भाबुथिली अरे बाहनो तो अरे तो हस्तरे एटा कोन नाइ भी तो अरे कौन थरछु मते देखाइलु तो अरे देखा कहूची नाइ भी तो एगुडा किछु नुहे देखाइलु तो मो देहटा भल नथिला तो ए बद्दंक निकटर औषध आनी मु पान करूथि सेगुडा किछु नुहे भी तो औषध गुडा को सत कहूछु हां भी काई से औषध मते देखाइलु तो अरे देखा नाइ भी तो देखा कहूछु बाहनो अरे बाहनो तो एगुडा को कौन कहलु अरे एगुडा को औषध एगुडा को औषध अरे एगुडा को औषध तो पुणी मते मिछ कहूछु राजा दुष्मत को ओ पदार्थ कुलांगरू अरे तोते टिके लज्जा लागु नहीं
ମୁଁ ହେଉଛି ରାଜା ଦୁଷ୍ମନ୍ତ ସିଂହ, ଯାହାର ନାମ ଶୁଣିଲେ ଗଛର ପତ୍ର ଗୁଡାକ ମଉଳି ଯାଆନ୍ତି। এই ହଜାର ହଜାର ସୈନ୍ୟ ସାମନ୍ତ ଆସି ଯାହାର ପାଦ ତଳେ ପ୍ରଣିପାତ କରନ୍ତି, ତୁ ପୁଣି ତାକୁ ଆଜି ଫାଙ୍କି ଦେବାକୁ ବସିଛୁ। ତୋତେ ଟିକେ ଲଜ୍ଜା ଲାଗୁନାହିଁ? କାହିଁକି ଲଜ୍ଜା ଲାଗିବ ପିତ? ପିତ ଶୁଣିପାରୁଛ? ଧର୍ମ ଅଧର୍ମର ଯୋଉଠି ବିଚାର ନାହିଁ। ପିତ ଯେଉଁ ପିତ ପୁତ୍ର ମାନଙ୍କ ଉପରେ ପାଦର ଅନ୍ତରର ସ୍ଥାନ ଦେଇପାରେ, ସେଇ ରାଜ୍ୟରେ ମଧ୍ୟ ପାନ କଲେ କାହିଁକି ଲଜ୍ଜା ଲାଗିବ ପିତ? ତ ଠିକ କହିଛୁ ବାହାନ, ହେଲେ ତୁ ଭୁଲି ଯାଉଛୁ ଏ ରାଜ ଆସନରେ ବସିବା ପାଇଁ ତୁମେ ଦୁହେଁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅଯୋଗ୍ୟ। କାହିଁକି ଜାଣୁ? କାହିଁକି ପିତ? ଆରେ ଯିଏ ନିଜର ମନକୁ ନିର୍ମଳ ରଖିପାରେ ନା, ସେ ପ୍ରଜା ମନକୁ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦେବ କେମିତି? ପିତ ତା ମାନେ ଆମର ଏ ରାଜ୍ୟରେ ଅଧିକାର ନାହିଁ? ଅଛି। ଆରେ କିଏ କହିଲା ଅଧିକାର ନାହିଁ? ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅଧିକାର ଅଛି। ପିତ ଆରେ ବାହାନ, ଏ ରାଜ୍ୟ, ଏ ରାଜ ଉଆସ, ଏ ପ୍ରଜାଗଣ, ତା ଛଡା ଏ ଦେବାଦେବୀ ମନ୍ଦିର, ପିତ ଏସବୁରେ ତୁମମାନଙ୍କର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅଧିକାର ଅଛି। ହେଲେ ଏ ରାଜ ଆସନରେ ତୁମେ ଦୁହେଁ ବସିବା ପାଇଁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବିବେକହୀନ ମଣିଷ ପଶୁ। ପିତ କାହିଁକି ଜାଣୁ? ସେଥିପାଇଁ ସ୍ୱୟଂ ନାରାୟଣ ଅଶ୍ୱ ମୁଣ୍ଡକୁ ସିଂହ ଦେଇନଥିଲେ, ଆଉ ଦେଇଥିଲେ ସେ ତୁମରି ଭଳି ଗୋଟାଏ ମଣିଷ ପଶୁ ପାଲଟି ଯାଇଥାନ୍ତା। ଶୁଣ ପିତ, ଆମର ରାଜା ଆସନରେ ବସୁ, ଆମର କିଛି ଆପତ୍ତି ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଏ କଥା ମନେ ରଖ ପିତ, ପୁତ୍ର ସ୍ନେହରେ ଇନ୍ଦ୍ରପ୍ରସ୍ଥ ରାଜା ଧୃତରାଷ୍ଟ୍ର ବାନ୍ଧି ହୋଇଥିଲେ ବୋଲି ଦ୍ରୌପଦୀ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ 100 ଭ୍ରାତାଙ୍କ ଜୀବନ ସହିତ ଖେଳ ଖେଳିଥିଲା। ଶେଷରେ କ'ଣ ହୋଇଥିଲା ଜାଣିଛ ପିତ? ଶେଷରେ ଭାଇମାନଙ୍କର ଜୀବନ ଏ କବର ଭୂମିରେ ବଳି ଦେଇଥିଲା। ସେମିତି ଅମର ଆମ ସହିତ ବାଦୀ ପ୍ରତିବାଦୀର ଖେଳ ଖେଳିବ ନାହିଁ ତ? ଚିନ୍ତା ଦୂର ମନରୁ ତୋର, ଚିନ୍ତା ଦୂର ମନରୁ ତୋର, ଛନ୍ଦମାୟା ନାହିଁ ତାର ପାଶର। ଚିନ୍ତା ଦୂର ମନରୁ ତୋର, ହୃଦୟ ତାହାର ଅଟେ ପରିଷ୍କାର, ହୃଦୟ ତାହାର ଅଟେ ପରିଷ୍କାର, ସମସ୍ତଙ୍କୁ ଦିଏ ସମାଦର। ବସିଲେ ମୋ ସିଂହାସନର, ବସିଲେ ମୋ ସିଂହାସନର, ଭାଗ୍ୟ ବଦଳିବ ରାଜ୍ୟର ମୋର। ବସିଲେ ମୋ ସିଂହାସନର, ଆରେ ଦୁଃଖ କଷ୍ଟ କିଛି ନଥିବ ରାଜ୍ୟରେ, ହସି ଉଠିବ ମୋ ସୂର୍ଯ୍ୟ ନଗର। ଚିନ୍ତା ଦୂର ମନରୁ ଆରେ ଅଘଟଣ ମୋର ରାଜ୍ୟର, ଘଟାଇବ ଯେଉଁ ମୋର ଅଘଟଣ। ଚିନ୍ତି ନିତ୍ୟ ବନ୍ଧିରେ ରହିବ, ଏହା ଅଟେ ସତ୍ୟ ସତ୍ୟ ମନ୍ଦିର। ଚିନ୍ତା ଦୂର ମନରୁ ତୋର। ପ୍ରଣାମ ପିତା। ଆରେ ଅମର,
लवा पहला पिता अरे भाई तुम्हें एठारे पिता को सहित कौन आलोचना करुथुल अरे छोड़ दो ବାହାନ ପିତ ଶୁଣ ପିତ ପିତ ରାଜା ଦଶରଥ କଣ କହିଥିଲେ ଜାଣିଛ ପିତ ବଡ଼ ପୁତ୍ର ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କୁ ରାଜ ସିଂହାସନରେ ନ ବସାଇଥିଲେ ସାନ ପୁତ୍ର ଭରତକୁ ସେ ଯେମିତି ପୁତ୍ର ପୁତ୍ର ହୋଇ ଜୀବନ ହାରିଥିଲେ ଦିନେ ତୁମେ ସେମିତି ପୁତ୍ର ପୁତ୍ର ହୋଇ ଜୀବନ ହାରିବ ମୁଁ ଆସୁଛି ପିତ ମୋ କଥା ଚିନ୍ତା କରୁଥା ବାହାନ ଗୋଟାଏ କଥା ମନେ ରଖ ବାହାନ तो दिवा स्वप्नटा केबे वास्तवरे परिणत हेबाकु देबनी ए राजा दुष्मदोष पिता कौन होइछि पिता भाई एमिति मुह बुलाई चाली गले आ तुमे पुनी क्रोधित दिखायाछ अरे अमर पिता अरे नाना से किछु नहीं तू पिला लोक अरे सेथिरे तोर मुंड खेलेबा किछि दरकार नाही तू गलु ठाकुर पाखे अर्घ दीपाली जाली आशीर्वाद नहीं आसबू काली प्रभात राज आसन रे नूतन राजा रूपे मु ते नियुक्ति करी तुमे कौन कहछ पिता ज्येष्ठ भ्राता थाउ थाउ मते बसाइबे सेई राज सिंहासने ए तो अन्याय विचार पिता ना ओटा अन्याय एटा हेउछे मो पई संपूर्ण न्याय हाँ मोर समस्त सब आसन रे बसिबा पई योग्य न एई देखिलु द्वारिका सिंहासन रे स्वयं बड़ भाई बड़ ठाकुर बलराम बसिबा पई अयोग्य होइथिबा हेतु स्वयं नारायण सानुज होई सेई आसन रे नियुक्ति होइथिले एथिरे अन्यायर प्रश्न उठिला कि उठि हाँ पुत्र मु शुणी बड़ भाई थाउ थाउ सान भाई राजा हेले अनेक राज्य दुख मुखे पीड़ित होता से परी आम राज्य ध्वंस मुखे पीड़ित हम नहीं तो नहीं मो राज्य रे अन्याय सृष्टि करबा दूरर कथा पिता ताको मो प्रजा माने प्रश्रय देबेनी केबे हेले प्रश्रय देबेनी अरे अमर पिता तू सेति पई जमा चिंता करू ना मु बे आसुछि पुत्र तू आज रातिटा सुखरे कटाओ मु जाउछि राज्य सारा डेंगुरा देई जणाई देबा पई पिता प्रहरी को आदेश देबी पिता हाँ पुत्र मु बे आसुछि पुत्र आदेश मु निश्चय पालन करी पिता तुम्हारी आदेश मु निश्चय पालन करी प्रभु दीनबंधु कहीं प्रभु तुम सुंदर सृष्टि को पालिबा छंदी देउछ मते सही राजत्य बंधन हाँ हाँ राजत्य बंधन हेउ प्रभु सब तुम्हारी इच्छा सब तुम्हारी इच्छा ओ
विष्णुदेवाय नमः। ओम नमः विष्णुदेवाय। संसारर धूर्वाता ओम नमः विष्णु। एमिति गरीब प्रभु जेमिति न पड़िबी कहा ज्वलंत बुद्धि रे। हाँ हाँ जेमिति न पड़िबी कहा ज्वलंत बुद्धि रे।